भीज जाला लहंगा वीआर म्यूजिक से गाना रिलीज हो गल बा। इतना तहलका बानू हम लेट से बतावत तनी काहे कि भाई लगन के सीजन चलता है, के चलते हम लेट से बतावत तनी। तो साटा बयाना आदमी समझ से ही ठीक बा। तो बात कुछ ऐसा बा कि गाना रिलीज हो गल बा वीआर म्यूजिक से, तो जा सो गाना के देखो सब। भीज जाला लहंगा बहुत ही झकास गाना हो। गाना एकदम ढकमपेल हो, साफ मतलब फाड़ दे वाला गाना है एकदम। मतलब का झकास बा, मतलब ये कहे के बा। खेसारी लाल यादव शिल्पी राज गाना के गईले बारो ना गईले बारी दोनों जना मिल के। और मैं वीडियो में जे काम कईले बारी उनकर नाम है एक्ट्रेस रानी। तारा लोग के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। गाना बहुत ही जबरदस्त बा, गाना सुन लेनी हो। दिन भर में बहुत अच्छा खासा रिस्पॉन्स गाना के मिलल बा। उ गाना वायरल भी बा। और जो अन्नपूर्णा फिल्म से आयल बा उ गाना तो मतलब लाजवाबे बा। मोटकी में डालता नहीं या छोटकी में डालता नहीं, ये बा। तो ये अपडेट कैसन लगा कमेंट करस, वीडियो के शेयर करस। अब हम तनी झारा फिर ली, ओकर बाद में फिर कोनो नया अपडेट, फिर जबरदस्त अपडेट तो हम बतावत मिले तनी नया वीडियो में।